सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। अच्छा, शिवान किंग कॉमेडी के तरफ से जितना भी हमारे भोजपुरिया भाई बाड़े हमारा कॉमेडी के तरफ से सबके हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार बा। हार्दिक अभिनंदन। लाइक करी सब है, तनी कमेंट भी करी सब है। हाँ, भाई शेयरों को भी सब है। बोलो जा सरकार। जब मान से कमा के हमारे मनोज भैया घरे जब पहुंचते रहे और इनकर का कहतिया कुछ इनकरा पहले से देह में परिवर्तन देख के वो औरतिया कहतिया हो परिवार से घर से का कहतिया हो कोरोना में का कहतिया भैया अरे आ गइले हो बाबा बाबाई अरे गइले संयम मान से कमा के घरे आ गइले संयम मान से कमा अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना।
नमस्कार प्रणाम। नमस्कार प्रणाम। आप सब देख रहे बनी हमारे सिवान किंग कॉमेडी चैनल। आप सबके बहुत बहुत स्वागत बा हमारा सिवान किंग कॉमेडी चैनल पर। अगर ये वीडियो अच्छा लागल हुई तो लाइक और सब्सक्राइब कर दें। जो आप सब ये चैनल पर बेल आइकन जो बटन वो बटन के दबा दें और आगे हमारे व्यास जी बोले। सिवान किंग कमेटी के तरफ से भोजपुरिया भाई जितना भी भाई सबके बार बार प्रणाम बा, हार्दिक अभिनंदन बा। अगर कोनो हमनी से गलती भइल होखे किंग अच्छा कमेटी सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा अपना देना। परिवार के सदस्य समझ माफ कर दो। अगर ये गाना हम बोले बनी भोजपुरी जे भी बा चाहे हिंदी, अगर अच्छा लगे तो सब्सक्राइब करे, लाइक करे और बेल आइकन बटन दबा वो घंटी के प्रेस कर देंगे। आप सबके बीच में ये वीडियो जात रही एनी टाइम। और हार्दिक अभिनंदन आविष्कार बा सब बिहार भर के लोग के नमस्कार। जय हिंद, जय भारत। जय भोजपुरिया समाज। जय भोजपुरी समाज।